छत्तीसगढ़ में घलो अब शिवसेना के उग्र तेवर हर देखे बर जात हे, जहां छत्तीसगढ़ में शिवसेना मंच के द्वारा म विशाल रैली के आयोजन करके प्रदेश प्रमुख धनंजय सिंह परिहार के अगुवाई में छत्तीसगढ़ सरकार के जनहित विफलता के कारण ला लेकर के युवा बेरोजगार और किसान सहित अन्य मुद्दा ला लेकर के छत्तीसगढ़ सरकार ला घेरे के खातिर म विशाल रैली के आयोजन ला करे गिसे, जहां छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला में पहुंच करके छत्तीसगढ़ के शिव सैनिक मंच मन रायगढ़ जिला से होकर के कोड़ातरई, चंदरपुर, सुपा, बड़े भंडार होवत सारंगढ़ पहुंचिन हे, जहां विफलता के कारण ला लेकर के सरकार ला अपन उद्देश्य ल दिन हे, जहां जन आयोजन के विशाल मंच के तत्वाधान में छत्तीसगढ़ के रायगढ़ से सिमगा तक छत्तीसगढ़ शिवसेना, महिला सेना, कामगार सेना, बेरोजगार, राज्य में होवत नागरिक शोषण ला लेकर के सरकार के कुनीति चलन ला, जनहित में बंठाधार होवत समस्या ला लेकर के रायगढ़, सारंगढ़, बिलाईगढ़, गधौरई, कटगी, कसडोल और लवन, बलौदा बाजार, अर्जुनी, भटगांव, भाटापारा, सुहेला, हथबंद, तिल्दा, नेवरा, सिमगा तक शिवसेना के द्वारा में विशाल रैली के आयोजन ल करे गिस हे। शिवसेना जनहित में संघर्ष में प्रदेश में होवत अनेक समस्या ल, सरकार के कुनीति शोषण ला निजात पाए के खातिर म प्रमुख बिंदु ला लेकर के शिवसेना मंच मन रायगढ़ से सारंगढ़ तक विशाल रैली के आयोजन ल करिन हे, जहां गांव-गांव